यानि भूतानि समागतानि भूम्मानि वायानि व अन्तरिक्षे सब्बेव भूता सुमना भवन्तु अतोऽपि सक्कच्च सुनन्तु भासितम् तस्माहि भूतानि सामेथ सब्बे मित्तं करोत मानुष्या पजाय दिवाचरन्तो च हरन्ति ये बलिं तस्माहि निरक्षत अपमत्ता यं किञ्चि वित्तं इदवाहुरं वा सखेषु वायं रत्नं पनीतं ननो समन्मथि तथागतेन इदम्पि बुद्धे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धि होतु खयं विरागम् अमृतं पनीतं यदज्जगासख्यमुनि समाहितो न तेन धम्मेन समद्धि किञ्चि इदम्पि धम्मे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धि होतु यं बुद्धसिद्धो परिवन्नयि शुचिं समाधिमानन्तरिकञ्जमाहो समाधिना तेन समो न विच्यति इदम्पि धम्मे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये पुग्गला अट्ठशतं पसत्ता चत्तारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेया सुगतस्य शावका एतेषु दिनानि महफलानि इदम्पि सङ्घे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये सुप्रयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गौतमशासनं हि ते पत्तिपत्ता अमतं विगैः लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदम्पि सङ्घे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धि होतु यतिन्दखिलो पठविंसितोऽस्या चतुर्भिवातेभिः असम्प्रकम्पियो तथोपमं सत्पुरुषं वदामि यो हर्यसञ्चानि अवेच्छ पश्यति इदम्पि सङ्घे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये हर्यसञ्चानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि किञ्चापि ते हन्ति भुसप्पमत्ता न ते भवन् अट्ठमम् आदियन्ति इदम्पि सङ्घे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धि होतु सहावस्सदर्शन सम्प्रदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितं च शीलव्रतं वापि यदद्धि किञ्चित् चतुर्पाये च विद्वमुद्रो चाभिधानानि अभग्गो खातुम् इदम्पि सङ्घे रत्नं पनीतम् एतेन सच्चेन सुवद्धि होतु किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा अभग्गो सोतस्य पटिच्छादाय अभवता
सुवद्धि होतु वनप्पगुम्बे यथा कुस्सितग्गे गिम्हानमासे पठमस्मिन् गिम्हे ततोपमन्धं वरं अदेशै निब्बानगामिं परमं हिताय इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु वरो वरन्यो वरदो वराहरो अनुत्तरो धम्म वरं अदेशै इदम्पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु क्षीणं पुराणं नवन्नद्धि सम्भवं विरक्तचित्ता आयतिके भवस्मि ते क्षीणबीजा अविरुलिच्छन्ता निबन्ति धीरा यथायं पदीपो इदम्पि सङ्घे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि अन्तरिक्षे तथागतं देव मनुष्यपूजितं बुद्धं नमस्सामि सुवद्धि होतु यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि अन्तरिक्षे तथागतं देव मनुष्यपूजितं धम्मं नमस्सामि सुवद्धि होतु यानि भूतानि समागतानि भूमानि वायानि अन्तरिक्षे तथागतं देव मनुष्यपूजितं संघं नमस्सामि सुवद्धि होतु